सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का कि विपक्षी इंडिया के बैठक में सीट के तालमेल पर होयत फैसला आउ दल इंडिया से जुट सकत। पृथ्वी से बेसी गरम हे चांद के सतह। 70 डिग्री तापमान चेस्ट पोलैंड मापल हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि क्रिप्टो करेंसी पर बने वैश्विक ढांचा। बिहार के 3 शिक्षक अनिल कुमार सिंह, द्विजेंद्र कुमार आउ कुमारी गुड्डी के राष्ट्रीय पुरस्कार लेल चयनित कैल गेल हे। बीपीएससी पीटी में अब 3 गलती पर एगो सही जवाब काटल जायत। दुनिया के 21 गो बड़गर कंपनी के शीर्ष पद पर बैठल हथ भारतीय। नूह में ब्रिज मंडल यात्रा के अनुमति न देल गेल। मुजफ्फरपुर में हाई वोल्टेज से फ्रिज फट गेल, जेकरा में ननद भौजाई के हो गेल मौत। इमरान आखिरकार स्वीकारलन कि गोपनीय दस्तावेज गुम हो गेल। बेल्जियम के शोध छात्रा गया के संग्रहालय में कैलक अध्ययन। यूनान के जंगल में आग बुझावे लेल लगल हे 600 दमकल आउ बारिश करे वाला विमान। अफगानिस्तान में अब महिला सभे के पार्क जाय पर रोक लगा देवल गेल। गया जी के संक्रमण रोग अस्पताल तोड़ के बनावल जाए 1080 बेड वाला 4 मंजिला धर्मशाला। चांदी के पलना में झुलावल जा रहलन है भगवान विष्णु के चरण। आजाद पार्क में 19 सितंबर से शुरू होए श्री गणेश उत्सव। और अब कुछ खेल के समाचार। पहिल बेर भारत 4 गुने 400 रिले के फाइनल में जगह बना लेलक। भारतीय महिला हॉकी थाईलैंड के 5-4 से हरा दिलक। विश्व बैडमिंटन चैंपियन में प्रणय के भेटायल कांस्य। और विश्व एथलेटिक्स में नीरज चोपड़ा जीतलन स्वर्ण। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।